प्रचोदकः ॐ क्लीं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डात्मिके प्रचोदकः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाकाल्ये वैभवोदकेन प्रचोदकः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः महादेवी प्रिया प्रचोदकः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः महादेवीभ्यः प्रचोदकः ॐ प्रं प्रां प्रीं फट् महादेवीभ्यः प्रचोदकः ओम प्रां प्रीं प्रों फट् महादेवीभ्यः प्रचोदकः ओम प्रां प्रीं प्रों फट् महादेवीभ्यः प्रचोदकः ओम भूतनाथिने अभोदयवस्य हिरण्यनेवाभ्यान् कमलात्मिकैकं भद्रगन्धकुमटाङ्गरेत्रिणे ओम शाकाम्भरेशभ्यो हृदय पूर्णनेवाभ्योदगन्धस्य महाकाले हस्तार्पणं प्रपाद्यचन्द्रपञ्चनाभ्योदगन्ध आदिव्याधि महाव्याधि विनेत्रे सर्वस्य ग्रहमेव शरीरमेव यन्त्रशयन मंत्रशयन तंत्रशयन भूतप्रेत दुष्टग्रह दुष्टजन कार्यबंधन निवारणपूर्व महाकाले प्रचोदकं ममे कुटुम्बशयने यावस्य दुष्टवर्णो पुनर्बन्धनः प्रारम्भे इहद्वारो तृतीयमासो कार्यपूर्वं निवारणस्य उद्योगबले आरोग्यबले मनोबले ताराबले चन्द्रबले माद्यः कल्याणपूर्वे ग्रहस्य संतानपूर्वे वंशाभिवृद्धि पूर्णकाले प्राप्यानि भवन्तो इहस्य कुलदेवतस्यो पुनरस्यो संकल्पः ಈ ಮನೆ ದೇವರಸು ಮೂರು ಸತಿ ಇದೆ ಗಂಡ ದೇವರಸು ಮೂರು ಸತಿ ಹೆಣ್ಣು ದೇವರಸು ಮೂರು ಸತಿ ಮಮ ಯಹ ಜನ್ಮಸ್ಯ ಇಹ ವಂಶೋ ಪ್ರಾರ್ಥನಃ ಗೋತ್ರ ಕಂಡಿದ್ದು ಗಾಂಧಿ ತಾತ ಅವರ ಅಪ್ಪ ಮುಸ್ಲಿಂ ಕಂಡಿದ್ದು ನಿಮ್ಮ ವಂಶದ ಗೋತ್ರ ಕಂಡಿದ್ದು ಹೆಂಗೆ ಬರ್ತದೆ ಸಿಗಬೇಕು ಅಂತ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಬನ್ನಿ ಯಾವಾಗಲೂ ರೇಣುಕಾ ಗೊತ್ತನೇ ಬರುತ್ತೆ ಅದು ಬರೋದು ಇಲ್ಲ ಯದೀರ್ಘ ಗೋತ್ರ ಅಂತ ಕರೀತಾರೆ ಕಾಳಿಕಮ್ಮ ಭದ್ರಕಾಳಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಮನೆಗೆ ಕುಲದೇವ ಅದಕ್ಕೆ ಯದೀರ್ಘ ಗೋತ್ರ ಅಂತ ಕರೀತಾರೆ ರೇಣುಕಮ್ಮನ ಗೋತ್ರ ಅಂತ ಎಡೆ ಬರೋದು ಯಜಮಾನ್ ಹೆಸರು षडाक्षरीनाभ्यारगन्ध यजमान्यः मान्यशयनद्विगन्ध धर्मपत्नी कोमलानाम्यः मान्यशयनद्विगन्धस्य सन्तानपूर्वे पुत्रद्वारगन्धस्य नागभूषणानाम्यः मान्यशयनद्विगन्धस्य नीलकण्ठद्विगन्ध द्वितीयपुत्रस्य महाकाल्ये अभिमुखं करोमि चंद्रवस्ताय विद्महे रुद्रद्वारकी च धीमहे तन्नो रुण्डमालिनी अभिमुखं करोमि ಹೇಳ್ತಾ ಇರೋದು ನನ್ನ ಶರೀರದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ನೀವು చూస్తాను ఇంట్లో ఉండే కావాలి అంత అవ్వాలి ఇంటి బీట వేయలేదు మా ఇంటి బీట అట్లంత ప్రాబ్లం రాదు ఆ జవాబుదారీ నాది మాట కమ్మి అదే ఇది యోజిత కూడా నేను చేస్తాను ఆ మాట నేను వచ్చిన నెల పూర్ణంలో మళ్ళీ వాపస్ ఇస్తాను ఇస్తేలే ब्रह्म विष्णु महेश्वराय ओम नमो आदिव्याधि महाव्याधि त्रिनेत्रे सर्वस्य ग्रहमेव शरीरमेव यन्त्रशयन मंत्रशयन तंत्रशयन भूतप्रेत दुष्टंजन ग्रहबंधन पूर्णशयनो कुलदेवतो मुनीश्वरः कुलदेवतो
ಕಾಟೇರಿ ದೇವತಾ ಇಹ ಪ್ರಾರ್ಥನಾ